म्यूजिक बाय डीजे आरिफ। मिक्स बाय डीजे आरिफ। म्यूजिक बाय रोशन कुमार। कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जभे जा। कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जभे जा। हई रंगदार लइका लोग हमसे डरेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। हमारा सोझा में यही जा बोली नहीं कोई, रात के व्यवस्था आजू तोहरे संग होई। हमारा सोझा में यही जा बोली नहीं कोई, रात के व्यवस्था आजू तोहरे संग होई। थाना पुलिस के भी हम पे असर नहीं पड़ेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। मिक्स बाय डीजे आरिफ। मुडी आज बनल भाषा धाज नहीं पूरी तो पिस्टल के धुआं तोहरा लहंग भीतर उरी। सुना हो मुडी आज बनल भाषा धाज नहीं पूरी तो पिस्टल के धुआं तोहरा लहंग भीतर उरी। लफुआ लिस्ट में सबसे ऊपर नाम हमारे रहेला त जिला रे जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला रे जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। राइटर विकास सूरज समियाना दीफा रहो, रोशन कुमार के कुछो ले बुना बिगाड़ हो। धीरज चंदन दीपक समियाना दीफा रहो, रोशन कुमार के कुछो ले बुना बिगाड़ हो। मिक्स बाय डीजे आरिफ। ऊपर खिस भरेला रे जिला हाँ जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला रे जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। बुझल कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जे भेजा। हई रंगदार लइका लोग हमसे डरेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला।